तंगवाणी मां माए टी वी न्यूज़ जे रिपोर्टर मीरसन सरकी जी ख़बर मूजिबि तंगवाणी में जस्कम जसाफ़ तर्फ़ां शहीद हिदायतुल्ला लोहार जे नाह कतल ख़िलाफ़ु पूरी सिंध जीअं तंगवाणी में बि वे निस्टाफ ते एतिजाज मुज़ाहिरो कयो वियो जंहिंजी अॻुवाणी फाइक सिंधी राहुल बाजकाणी देशी नसीबुल्ला ऐं सियासी समाजी तनज़ीमुनि पिणु शिरकत कई अॻुवाणीनि मीडिया सां ॻाल्हाईंदे त साईं हिदायत लोहार खे नाहक कतल कयो वियो आहे ऐं क़त्ल जी वारदात पुलिस जे साम्हूं गोलियूं हणी थी आहे क़तलु कयो वियो आहे हिन वक़्तु ताईं नसीराबाद पुलिस कख भॼी ॿीणो नाहे कयो वियो असां मुतालबो कयूं था त मौजूदा हुकूमत खां साईं हिदायत लोहार जे कातलनि खे गिरफ़्तार करे केफ़र किरदार ताईं वञे